बस। अच्छा। इधर भी मैडम लगाएंगी। कोई बात नहीं। चलो। चलो। चलो, चलो, आ जाओ। ये प्राइवेट है कि कोई अमित, अमित साहब। मेरा नहीं है जी, अमित का, मैं तो खाली ऐसे ही हूँ बीच में। कौन काम का? नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते में आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। अज्ज अस कठुए दे इस इलाके च पुज्जे दे आं, डिग्री कालेज दे सामनै एह् मार्केट ऐ और इत्थै सरकार दी तरफा जेह्ड़ा चलाए दा कि जन औषधि केंद्र जेह्ड़े खु'ल्ला दे न, ओह्दे तैह्त इक ओह्दा आउटलेट जेह्ड़ा कठुए दा, ओह्दा अज्ज शुभारंभ होई गेआ। मेरे पिच्छें एह् जेह्ड़े डायरैक्टर न जेह्ड़े हैल्थ दे, ओह् इस मैह्कमे दे जेह्ड़े खलोआ दे जन औषधि दे, लोहिता खजूरिया जी, ओह् उ'नें अज्ज विधिवत एह्दा उद्घाटन कीता। और कठुए दे बिच जे पैह्ली बारी खु'ल्ली ऐ और प्रधानमंत्री हुंदी जेह्ड़ी स्कीम ऐ कि लोकें गी सस्ती और जेह्ड़ी बधिया गुणवत्ता आह्ली दोआई ऐ, ओह् प्रोवाइड करनी ही और ओह्दे वास्तै एह् खु'ल्लेआ। इत्थै इक फंक्शन बी जेह्ड़ा एह् अरेंज होए दा ऐ और साढ़े कन्नै डायरैक्टर होर न, मैडम लोहिता खजूरिया जी। थुआढ़ा बहुत बहुत स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर। अज्ज जेह्ड़ा इत्थै खु'ल्लेआ ऐ, एह्दे बारे च तुस थोह्ड़ी दर्शकें गी जानकारी दस्सो। एह् जेह्ड़ा स्टोर ऐ प्रधानमंत्री जन औषधि केंद्र, एह् प्रधानमंत्री दी इक योजना ऐ जेह्दे च कि सस्ती दवाइयां जेह्ड़ियां न ओह् कि मिलन आम जनता गी। ते इत्थै जेह्ड़ी दवाइयां मिलदियां न ओह् जेनरिक फार्म च मिलदियां न और एह् 60 टू 90% तक एह्दे च सस्तियां होंदियां न जेह्ड़ियां ब्रांडेड मेडिसिन तों। और एह्दी क्वालिटी जेह्ड़ी ऐ टेस्ट कीती जंदी ऐ मैन्युफैक्चरिंग दे बाद और डिस्ट्रीब्यूशन दे पैह्ले ते एनएबीएल एक्रीडेटेड लैबोरेटरी च। साढ़े कोल इत्थै जम्मू च, J&K च 250 स्टोर्स न, जेह्ड़े कि हैल्थ इंस्टीट्यूशंस दे अंदर बी हैन, कोई प्राइवेट स्टोर्स बी हैन। एह् जेह्ड़ा स्टोर ऐ, प्राइवेट स्टोर ऐ। अस लोकें गी आखा ने कि इस योजना कन्नै जुड़ो और प्राइवेट स्टोर्स बी खोलो। इंस्टीट्यूशंस दे अंदर बी असें बड़े स्टोर्स खोले न, district hospitals, tertiary care hospitals, primary health centres, CHC, जित्थै बी अस दिखदे हे कि जित्थै ओपीडी ज़्यादा ऐ, उत्थै इक इक स्टोर असें खोह्ले दा ऐ। ते अग्गें बी असें, साढ़ी योजना ऐ कि अस सारे जेह्ड़े बी, जिन्ने बी हैल्थ इंस्टीट्यूशंस न, ओह्दे च इक इक प्रधानमंत्री जन औषधि केंद्र खोलगे, क्योंकि आम जनता ऐ जेह्ड़ी कि अफोर्ड नहीं कर सकदी मेडिसिन और पूरी दवाई नहीं लेई सकदी, उं'दे आस्तै स्टोर न। और एह्दे च सारे मॉलिक्यूल्स अवेलेबल न। 1400 ऐ ते हून मैडम ने आखेआ कि 2000 तक उ'नें एक्सटेंड कीता ऐ। मैडिकल, सर्जिकल आइटम्स बी हैन। ते में रिक्वेस्ट करगी पब्लिक गी कि इस योजना दा सब लोग फायदा लैन। और अच्छा, एह् मैडम जी, एह् दस्सो, क्योंकि केई बारी अस दिक्खने आं कि डाक्टर जिसलै प्रिस्क्रिप्शन लिखदे न पर्ची पर, ते ओह् आखदे न कि दोआई खरीदियै ते पैह्लें सानूं चैक्क कराएओ। ओह् जिसलै नेईं मिलदी जां कुसै होर कंपनी दी मिलदी ऐ, ते उसलै बड़ी दिक्कत होंदी ऐ, क्योंकि मैंह्गियां दोआइयां न। अगर लिखन गे डाक्टर, प्रिस्क्राइब करन गे, अगर इस दोआई गी मान्यता दिंदे न डाक्टर? मान्यता देनी पौनी ऐ, क्योंकि जो कि हून स्कीम ऐ जेह्दे च कि जेह्ड़ी प्रिस्क्रिप्शन ऐ ओह् जेनरिक फार्म च ही होग अवेलेबल, और ओह् बी ऑनलाइन होग। जेह्ड़ी प्रिस्क्रिप्शन जनरेट होग थ्रू ऑनलाइन, ओह्दे च असें जेह्ड़े अंदर स्टोर्स न हैल्थ इंस्टीट्यूशंस दे अंदर, ओह् ते उं'दे कन्नै जुड़ा दे न ऑनलाइन। असें जन औषधि केंद्र बी उ'नें ऑनलाइन करने दी कोशिश। एह् जेह्ड़ियां सरकारी हस्पताल न मैडम जी, एह्दे बारे च, एह्दे इत्थै जिसलै कोई पेशेंट दस्सन जंदा, जेह्ड़े डाक्टर होंदे, एह् डाक्टर जिसलै पर्ची जेह्ड़ी होंदी सरकारी, ओह्दे उप्पर जिसलै दोआई लिखदे, ओह् जेनरिक फार्म च गै लिखन, एह्दे वास्तै कोई बाध्य कीते दा उ'नेंगी? अगर एह् ते एह् सोआल ऐ इक एह्दे च कंसिडर करा दे न हैल्थ इंस्टीट्यूशन जेह्ड़े हैन, जेह्ड़े इसी चैक्क ते मोनिटर करने आस्तै डिपार्टमेंट दा किन्ना प्रभावी रोल ऐ और केह् केह् इंतजाम कीते दे न? देखिए, जिसलै सानूं कंप्लेन आंदी ऐ, अस उसलै कंप्लेन करने आं, बट अदरवाइज ते दिक्खो, इंस्टीट्यूशन दे अंदर जेह्ड़े मैडिकल सुपरिटेंडेंट होंदे न जां फिर जो एचओडी होंदे न, उं'दे उप्पर ही बेस्ड होंदा ऐ कि ओह् क्योंकि दवाइयें दा इक ऐसा विशे ऐ कि इसी लेइयै बड़े किस्म दियां, क्योंकि इक्कै कंपनी दियां, इक्कै बमारी दियां होई सकदा 1000 किस्म दी दवाई होंदी, ते ओह् केह्ड़ी लैनी ऐ ते केह्ड़ी नेईं लैनी, एह् ओह्दे च डिफरेंशिएट करना मरीज वास्तै। ते मरीज गी ते पता निं ओह् बमार ऐ, उसी जो डाक्टर लिखग ना, ओह्दे आस्तै उ'ऐ सब किश ऐ। एह् ते दिक्खो ना, अगर सपोज अगर किसी गी कोई अवेयर ऐ, जि'यां तुस अवेयर ओ, तुस नोटिस च लेआई सकदे ओ साढ़े, जां हैल्थ डिपार्टमेंट दी नोटिस च लेआई सकदे ओ कि भाई इ'यां होआ दा ऐ। अदरवाइज ते दिक्खो, एह्दे च ते कोई रोकथाम निं ऐ। ठीक। ट्रेड जेह्ड़ा ब्रांडेड मेडिसिन्स न, ओह् अगर डाक्टर्स आखदे न कि एह् अच्छी क्वालिटी दे न, ते क्वालिटी ते कोई प्रूव निं करी सकदा ना विदाउट टेस्टिंग। टेस्टिंग। ते में ते एह् आखगी कि पैह्लें ते टेस्टिंग होए, फिर then only quality. ते एह् अवेयरनेस और इक जेह्ड़ी अवेयरनेस देनी ऐ पब्लिक गी, एह् ते थुआढ़े मीडिया दे थ्रू ही होनी चाहिदी। हां, मीडिया दे थ्रू ते ठीक ऐ। लोकें गी जागरूक करने आस्तै, मेरा आखिरी सोआल ऐ, लोकें गी जागरूक करने आस्तै मैह्कमा केह् केह् करदा? देखिए, अस लोग जि'यां साढ़े ड्रग कंट्रोल ऑफिसर्स न, ओह् ते हर जगह जंदे न, दिखदे न कि जेह्ड़ी बी प्रिस्क्रिप्शन आई दी ऐ, उसदे अगेंस्ट बिलिंग होई दी ऐ। और कोई ते फास्ट मूविंग प्रोडक्ट्स इ'यां जेह्ड़े लगदे न कि इ'यां सवेरे आए, शामीं बिकी गे, ओह्दे च जेल्लै शक्क पौंदा ऐ सानूं कि एह् क्यों इन्ने ज़्यादा बिका दे न ते ओह्दा रीज़न केह् ऐ, ते अस ओह्दी सैंपलिंग करने आं कि रीज़न केह् ऐ। फिर ओह्दे बाद पता चलदा ऐ कि कुत्थूं आया, कौन मार्केटिंग हाउस आह्ला ऐ, केह् ऐ। ओह्दे उप्पर पूरी अस काइंड ऑफ जेह्ड़ी रेगुलेटरी जेह्ड़ी साढ़ी होंदी ऐ ना इन्वेस्टिगेशन, ओह् अस करने आं। शुक्रिया मैडम जी थुआढ़ा साढ़े कन्नै जुड़ने दा। ते एह् हियां साढ़े कन्नै स्टेट डायरैक्टर जेह्ड़ियां लोहिता, स्टेट डायरैक्टर ड्रग कंट्रोलर लोहिता खजूरिया होर, ते इ'नें सारा विस्तार कन्नै दस्सेआ एह्दे च केह् ऐ। अच्छा, गल्ल कराने आं थुआढ़े इत्थै होर बी लोक बड़े आए दे न, उं'दे कोला पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? राजेंद्र कुमार। राजेंद्र जी, जेह्ड़ा एह् जन औषधि, प्रधानमंत्री जन औषधि केंद्र जेह्ड़ा कठुए च खु'ल्लेआ अज्ज एह् स्टोर, किन्ना फायदा होगा आम जनता गी? फायदा ते है ही ऐ, क्योंकि इं'दे रेट जेह्ड़े न, बाकी मार्केट दे रेट दे दवाइयें कोला बड़े घट्ट न। अच्छा। हून एह् लोकें च अवेयरनेस आवै ते पैह्लें बी इक साढ़ा है कठुआ खु'ल्ला सेंटर, उत्थूं बी लोक दवाई लै दे न। हून एह् इक समझी लैओ इक होर आप्शन मिली गेआ लोकें आस्तै। अच्छा। ओह् बाजार च खु'ल्ले दा, उत्थूं बी लोक लैंदे न दवाइयां। एह् खु'ल्लग ते इस इलाके दे लोकें गी फायदा होना। एह् इ'नें दस्सेआ कि एह्दी इत्थै बड़ा फायदा होना। होर बी इत्थै बड़े मौजी शैह्री लोक आए दे न। जी, केह् नांऽ थुआढ़ा? नरेश शर्मा जी। नरेश जी, एह् जेह्ड़ा खु'ल्लेआ अज्ज केंद्र, किन्ना फायदा समझदे ओ तुस इक गरीब लोकें आस्तै? I think एह् मीन बहुत ज़्यादा फायदा होना। अच्छा। जेह्ड़ी बाजार दा दुकान, मतलब, तुस जागे, इवन कि गैस दी टिक्की बी लैन जागे, मतलब, 140 रपेऽ दा पत्ता आंदा जी। इत्थै तुसें तां, मतलब, खिच्चियै 30-35 रपेऽ दा लब्भी जाना पत्ता उ'ऐ गैस दा। अच्छा। मतलब, इ'यां गल्ल सनाना ऐ कि एह् साल्ट वाइज ऐ, अच्छा, ब्रांड वाइज निं ऐ। हून इक गल्ल होर ऐ कि जिसलै डाक्टर लिखदा ऐ प्रिस्क्रिप्शन, हां, ओह् इक पर्ची इशू पर ऐ, ओह् इक इशू ऐ। ओह् ओह्दे पर चैक्क कि'यां लाना कि ओह् इक ग्रे एरिया, लोकें अवेयरनेस आनी चाहिदी। लोक आपूं आखन, "महाराज, तुस साल्ट लिखो, तुस एह् कैं लिखा दे ओ?" मीन कंपनी मतलब, एह् समाज च जेह्ड़े साढ़े लोक न, चाहे ओह् पॉलिटिकल न, चाहे ओह् समाज सेवी न, उं'दा एह् दायित्व ऐ। हां, हर बंदे दा इक दायित्व ऐ। इवन, मतलब, एनीवन, कोई बी आंदा, इक जेन्युइन बंदा आंदा, ओह् आखी सकदा, "महाराज, भी तुस साल्ट लिखो ना, कि साल्ट लिखा दे ओ, तुसें ब्रांड कैं लिखा दे? मिगी रनबैक्सी दा चाहिदा, मिगी फलाना चाहिदा, साल्ट लिखो तुस, साल्ट बे जित्थै मर्जी।" इत्थै होर बी साढ़े कन्नै इत्थै बजुर्ग बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। क्या, थुआढ़ा स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी च। अपना नांऽ दस्सो ते इक सोआल मेरा कन्नै गै, ओह्दा बी जवाब ऐ लैना थुआढ़े कोला कि एह् जेह्ड़े एह् खु'ल्ले न, क्या तुसें पैह्लें दिक्खे ही एह् चीजां? पैह्लें कोई केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ सुरिंदर कुमार। अच्छा। हां, लेकिन इ'यै देहियां दुकानां पैह्लें कोई निं दिक्खियां। अच्छा, एह् जेह्ड़े प्रधानमंत्री होरें एह् जेह्ड़ी पैह्ल कीती ऐ, एह्दे कन्नै किन्ना कु फायदा होग गरीब बंदे गी? बहुत ज़्यादा फायदा। अच्छा। जेह्ड़ी 10 रपेऽ दी चीज़ ऐ, ओह् 2 रपेऽ दी मिला करदी ऐ। अच्छा। हां, हां। ठीक ऐ। और बहुत ज़्यादा फायदा ऐ। बड़ा ज़्यादा फायदा। बहुत ज़्यादा फायदा। केह् आखगे आम जनता गी, लोकें गी? आम जनता गी इ'यै आखगे भई एह् जेह्ड़ी दोआई ऐ, इत्थुआं खरीदो। एह् जेह्ड़े बाकी जेह्ड़े लोक न, कंपनी आह्ले जेह्ड़े न, जां कुछ डाक्टर ऐसे न, जेह्ड़े कि ओह् लोकें गी आखदे, "नेईं जी, एह्दे च कुछ निं ऐ जी, ये है, वो है।" लेकिन ऐसी कोई बात नहीं है। एह् बिल्कुल स्हेई दोआई ऐ और जेह्ड़ा साल्ट एह्दे च पेदा, बिल्कुल टैस्ट होइयै आए दा होंदा। इस वास्तै इ'यै दोआई खरीदनी चाहिदी। एह् हे साढ़े कन्नै इत्थूं दे बजुर्ग जि'नें एह् पूरी गल्ल दस्सी। हून जि'नें खोह्लेआ ऐ, ओह् जेह्ड़ा एह् जन औषधि केंद्र जेह्ड़ा कठुए च जेह्ड़ा दूआ खु'ल्लेआ ऐ, एह् न साढ़े कन्नै खड़ोते दे न अमित शर्मा होर। एह् पैह्लें बी दोआइयें दे कारोबार कन्नै काफी देर दे जुड़े दे, फोर फादर, और इं'दा काफी नांऽ रेहा कठुए दे बिच दोआइयें कन्नै, क्योंकि इं'दे दादा परदादा बी जेह्ड़े हे, ओह् जुड़े दे हे। जी अमित जी, स्वागत ऐ गुलिस्तान न्यूज़ डोगरी च। जी सर, जी सर। अज्ज जेह्ड़ा मुबारक ऐ थुहानू, बड़ी मती मुबारक ऐ, जी, जी। जेह्ड़ा अज्ज तुसें एह् केंद्र खोह्लेआ, ते इसी खोह्लने दा थुआढ़ा केह् मकसद हा, केह् सोचियै तुसें खोह्लेआ? सर, जि'यां जि'यां मोदी सरकार दी नमियां नमियां नीतियां लोकें दे फेवर च जा दियां न, लोकें दी हित आस्तै, गरीब पेशेंट दी हित आस्तै, असें बी इसी 2 साल लाए एक्सरसाइज करदे। सानू लग्गेआ कि आने आह्ले टाइम च तुहानू एह्दे कन्नै चेंज होना पौना, अच्छा। वक्त कन्नै बदलना पौना। उ'ऐ आवाज़ ही। असें बी इसी 2 साल एक्सरसाइज करदे लाए, नेईं ते कठुआ च बड़े पराने स्टोर्स न। हां। असें इसी 2 साल एक्सरसाइज करी लाए। दोआइयें दी अकाउंटेबिलिटी पर कोई सवाल नहीं चुक्की सकदे। हर जगह सैंपलिंग होंदी, हर जगह, ओह्दे बाद साढ़े स्टोरें च आंदियां एह्। ते गरीब लोकें आस्तै बड़ा ओह् ऐ, लोकें दा रुझान बड़ा ऐ इद्धर ज़्यादा। असें इसी दिक्खियै इस बिजनेस गी आखी लैओ, सेवा आखी लैओ, एह् सारियां चीज़ां साढ़े ओह्दे आस्तै जरूरी न। एह् हे साढ़े कन्नै अमित शर्मा होर, जि'नें एह् खोह्लेआ। इ'नें सानूं दस्सेआ कि अस 2 साल एह्दे पर सर्च कीती, क्योंकि आने आह्ला वक्त जेह्ड़ा डिजिटल युग ऐ और प्रधानमंत्री दी इस स्कीमै कन्नै गै सानूं लोकें गी चलने पौना।